शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं
फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं
सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं
ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं
फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि। हुं
सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षीराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं
ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा
नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः। ॐ खं खां खं फट् शत्रून् ग्रससि ग्रससि हुं फट् सर्वास्त्रसंहारिणाय शरभाय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा नमः।